लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जाऊं कहाँ तजि चरण तुम्हारे, जाऊं कहाँ तजि चरण तुम्हारे, जाऊं कहाँ तजि चरण तुम्हारे। काको नाम पतित पावन जग, काको नाम पतित पावन जग, केहि अति दीन पियारे। कहाँ तजि चरण तुम्हारे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। श्री रामचरित मानस गंगा में अवगाहन करे बर सकलाय जम्मो श्रोता समाज, श्री कृष्ण मानस मंडली चैनगंज आप जम्मो के श्री चरण में प्रणाम करत हे। भैया हो, दाई हो, भौतिकता के चकाचौंध में सराबोर जम्मो मनखे के जिनगी, कोनो ला काकरो बर उसरत नइ हे। अउ जिनगी के अइसन अनमोल बेरा में से एकात कनिक बेरा निकाल करके हम अउ आप भगवान के गोठ बर दे देथन, तो हमर अउ आप जम्मो झन के जिनगी धन हो जाथे। जिनगी धन कब होही? राम के गोठ करबोन तब। संत मन घला कथें, एक घड़ी, आधो घड़ी, पुनि आधो की आध, तुलसी चर्चा राम के, कटे कोटि अपराध। एकरे सेती राम के गोठ हमर अउ आप जम्मो झन के जिनगी बर बहुत जरूरी हे। आओ, हम अउ आप जिनगी के उत्तरार्ध के तरफ चलथन। श्री रामचरित मानस के उत्तरकांड ह मानस के ही उत्तरकांड नो हे, बल्कि हमर अउ आप जम्मो झन के जिनगी के उत्तरार्ध आय। बाबा तुलसी ह जम्मो श्री रामचरित मानस ला भगवान राम के स्वरूप के रूप में देखथे अउ कथे, बाल कांड प्रभु पाए, कटि अयोध्या सोहे, उदर अरन हृदय किष्किंधा मन मोहे, सुंदर गृह मुख लंका कसि गायऊ, जिमि मह रावण आदि निशाचर सर्व समायऊ। अउ उत्तर मस्तक मनिहरि एहि विधि तुलसीदास भनु, आदि अंत लौ देखिए श्री मन मानस राम तनु। राम के मन मस्तिष्क के रूप में उत्तरकांड शोभायमान, जिहां अथाह ज्ञान के भंडार हे, फरे फर हे, झोर मिलना मुश्किल हे। ज्ञान फर ताय गा अउ भक्ति ह झोर आय। पर हाँ, भगवत कृपा कहूँ हो जाय, एकात कन हमन ला मिलही, तो आपो मन ला झोर दे के उदिम करबो। दू झन चिरई गोठ बात ताय गा, दू ठन पक्षी के गोठ बात। पक्षी होना कोई गलत बात नहीं है। काबर पक्षी आपो मन हरो, पक्षी हमू हरन। गड़बड़ होगे का? हो ही नहीं सके। हम तो कथन, सरकार के वोटिंग लिस्ट में जेकर नाव ह चढ़ गे हे, वोट डालना शुरू कर दे हे, ते सब झन पक्षी हरे। अउ नो हरन कहू, त अभी पिछले चुनाव होइस ते सबो छप्पम टप्पा ल मारे होहू बटन ल। नहीं ना, एक ठन में। त जेकर छप्पा के बटन ल दबाए हो, तेकर पक्ष वाले हो गेव, अउ जेकर बटन ल नी दबाए, तेकर विपक्ष वाले। त जेकर पक्ष रथे, तिही ल पक्षी कथे का गा? त पक्षी होना कोई गलत बात नहीं है, पर पक्षी होए के बाद जन कल्याण के चर्चा करथन त जीवन सार्थक है, जन विनाश के चर्चा में जीवन निरर्थक है। सामाजिकता के चर्चा में जीवन सार्थक है, अराजकता के चर्चा में जीवन निरर्थक है, राम के चर्चा में जीवन सार्थक है अउ काम के चर्चा में जीवन निरर्थक है। काग भुसुंड जी अउ गरुड़ जी के बीच के कुछ बात, गोठ बात। काग भुसुंड जी जेन हे, वो गरुड़ जी महाराज ला जेन बात कहना चाहथे, दोनों के बीच में बहुत अकन विस्तृत चर्चा होय हे। रामचरित मानस के जेन चार घाट के चर्चा आय हे, ओमे भगवान शंकर मातेश्वरी पार्वती के प्रति कैलाश पर्वत में, याज्ञवल्क्य भरद्वाज के प्रति प्रयागराज में, काग भुसुंड जी गरुड़ जी के प्रति नीलगिरी में, अउ संत समागम भी चित्रकूट घाट में बाबा तुलसीदास जी महाराज। त ये जेन घटौंदा हे, एला भक्ति घाट कहे जाथे। भक्ति पक्ष के आचार्य हरे काग भुसुंड जी महाराज ह, अउ भक्ति पक्ष के आचार्य हे, तेकर सेती बहुत अकन बात जेन हे, अइसन रखथे, जेन हमर अउ आपके दिनचर्या के साथ में गुजरत हे, हमला का करना चाही? देखो, हमर जिंदगी में भक्ति पाना बहुत आवश्यक हे। भक्ति के जेन महत्व हे जिंदगी में, ज्ञान के घलोक बात ल बतइस अउ भक्ति के घलोक बात ल बतइस। त ज्ञान के बात ल बतइस, त ज्ञान के साधना कठिन हे, लेकिन भक्ति सरल हे। हे, त भक्ति सरस हे। अब वो भक्ति ला पाना हे, अउ जब भक्ति ला पाना हे, तो लिखिन बाबा तुलसी, अउ का लिखिन? बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवई न राम। राम कृपा बिनु सपनेहुँ जीवन लहै विश्राम। राम कृपा बिनु सपनेहुँ जीवन लहै विश्राम। बोले रामभद्र भगवान की जय। काग भुसुंड जी कथे, गरुड़ जी, बिना विश्वास के भक्ति नहीं होय। भक्ति के बिना राम जी द्रवित नहीं होय, पिघले नहीं। अउ जब तक के भगवान रामचंद्र जी पिघलही नहीं, तब तक के राम के कृपा नहीं हो सके। अउ जब तक राम कृपा नहीं करही, तब तक के जीव ह सपना में भी विश्राम अर्थात शांति नहीं पा सके। जेन दोहा में आप मन के आगू गोठियाए बर अइसे कहिके हमर मन संचालक भैया जी के निर्देश हमला मिले हे, ये उही दोहा के सोझा अर्थ आय जी, जेन ल अभी हमन ह आप मन के आगू में जस के तस राखे हन। आओ, इहीच ला एक कनिक फरिहा के देखथन, भितरौंधी बात हमर अउ आप मन के लइक बाबा तुलसी महाराज कुछु कहे होही, तो देखथन खुदिया के मिल जाय त बहुत बढ़िया बात हे। काबर बड़े बड़े संत महात्मा, विद्वत जन, ऋषि मुनि, हमर अग्रज मन कर ले अउ हमर गुरुजन मन कर ले, जेन मोती हमन बटोर बटोर के राखे हन जी, वो आप मन के आगू बगरावत हन। हमर कुछु थोरे आय गा, जम्मो सकेलल ताय, अउ सकेलल ला बगरा देम कोन समार अखर होही जी, फोकट में पाहन भैया, आपो मन चाहो त सकेल लो ना, बाबा तुलसी महाराज का कहना चाहथे तेन ला। सब ला जरूरत हे, शांति मिलतिस मोला। हाँ। अतिक दुनिया भर के प्रपंच करथे ते काबर करथे? आराम से रहितेंव कहिके। आराम सब ला चाहिए ना। हाँ। हाय हाय करके कमाथे, तोनो ह हाय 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 करके कमइया ह घलोक ओकर रिजल्ट में अभी कमाहूं बने कस के, तब बाद में आराम करहूं गा कथे। यानी कइसनो करके ओकर अपेक्षा रथे कि मैं विश्राम पातेंव। अरे तब विश्राम अइसने में पा डारबे जी। जब तक के भगवान के कृपा ना होही, तब तक के सपना में विश्राम तो नहीं मिले, तो ओकर बर जरूरत हे। का के जरूरत हे? तो बोले, याद रख। देखो, यहाँ बाबा तुलसीदास जी महाराज जेन बताए के शुरुआत करे हे ना, तो बोले, जाने बिन न होई परतीति, अउ बिन परतीति होई नहीं प्रीति। देखो, कतिक बढ़िया बात। ओकर पहिली भी जब शुरुआत करिस, तो बाबा तुलसीदास जी महाराज बताना चाहथे, काग भुसुंड जी कथे कि राम कृपा बिन सुन खगराई, अउ जानि न जाई राम प्रभुताई। बिना शब्द के शुरुआत करिस ना, ये कथा प्रसंग में बाबा तुलसीदास जी महाराज ह, तो ओकर बाद लगातार प्रीति बिना नहीं भगत दृढ़ाई, बिन गुरु होई कि ज्ञान, ज्ञान कि होई विराग बिनु कोई विश्राम कि पाव, तात सहज संतोष बिनु चले कि जल बिनु नाव, कोटि कोटि पची मरिय। अरे लगातार बिनु बिनु शब्द के प्रयोग करिस, अउ ओकर बाद कहना चाहथे, ये अंतिम ओकर रिजल्ट हरे, अंतिम परिणाम हरे कहना चाहिए। अउ कहिथे कि बिन विश्वास भगति नहीं। भैया, जीवन में हमला भक्ति के आवश्यकता हे। काबर? भक्ति चाहिए, भगवान ला हम पाबो कहिके कथन, अउ भगवान ला पाबो कथन, त भगवान ला पाए बर का के जरूरत हे? त बोले, भगवान ला पाए बर सबसे सरल मार्ग हे, अउ वो सरल मार्ग हे भक्ति के मार्ग। ज्ञान के मार्ग तो कठिन हे, ज्ञान के साधना ही कठिन हे। उत्तरकांड के ज्ञान दीपक कथा प्रसंग में आप मन देखो, सात्विक श्रद्धा धेनु सुहाई से लेकर के सोह अस्मिति वृत्ति अखंडा, दीप शिखा से परम प्रचंडा तक के आप देख लो, कतिक कठिनता के साथ से ज्ञान के दीपक जलथे। अउ आखिरी में इंद्रिय द्वार झरोखा नाना, तहँ तहँ असुर बैठे करि ताना, आवत देखहि विषय बयारी, ते हठ देई कपाट उघारी, अउ तहन उही दिया फेर बुझा गे एक कनिक में। त बहुत कठिन हे, अउ कठिन के साथ साथ ओकर साधना, ओला सहेज के रखना बहुत कठिन काम हे। अउ जब एक कठिन काम हे, कहत कठिन, समझत कठिन, साधत कठिन विवेक, होई गुणाक्षर नाय जो, पुनि प्रत्युह अनेक, एकर साथ हे। लेकिन ये कठिनाई भक्ति के साथ में नहीं हे, अउ भक्ति के साथ में नहीं हे, त जिंदगी में हमला भक्ति के आवश्यकता हे। काबर? जिंदगी में भक्ति आही, तब हम भगवान ला पा सकत हन। त वो भक्ति पाए बर का के जरूरत हे? त बोले, भक्ति पाए बर विश्वास के जरूरत हे, बिन विश्वास भक्ति नहीं। मैं ये कथों जी, व्यवहारिक दृष्टिकोण से घलोक हम हा अगर कोनो ल पाना चाहथन, तो सबसे पहिली तो तोला विश्वास करे बर लागही, भरोसा के जरूरत हे। भरोसा नहीं हे तो कोई काम नहीं चल सके, याद रखो। रही सवाल विश्वास यदि हम कहन, तो रामचरित मानस में बाबा तुलसी ह विश्वास कोन ल कहे हे? देखो, मंगलाचरण में वंदना करिस बाबा तुलसीदास जी महाराज ते किहिस हे, भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्याम विना न पश्यंति सिद्धाः स्वांतस्थमीश्वरम्। भगवान शंकर कोन हे? बोले, भगवान शंकर विश्वास हरे, अउ विश्वास के बिना भगवान के भक्ति मिल नहीं सके। यह आध्यात्मिक चर्चा हरे, विश्वास अध्यात्म हरे हमर आपके जीवन के। अब सवाल उठथे, विश्वास बिना भक्ति हर नहीं मिले, त भक्ति कोन हे? रामचरित मानस में का विश्वास के जरूरत पड़े हे भक्ति पाए बर? बोले, हाँ, पड़े हे जरूरत। व्यवहार के दृष्टिकोण से देखबो, तब व्यवहार में भक्ति कोन हे? तो बोले, भक्ति ह सीता हरे। सानुज सीय समेत प्रभु राजत परन कुटीर, भगति ज्ञान वैराग्य जुनू सोहत धरे शरीर। राम ज्ञान हरे, सीता भक्ति हरे, लखन लाल जी महाराज वैराग्य हरे। तब भक्ति ला पाए बर विश्वास के जरूरत हे। सवाल उठथे, भक्ति ला पाए बर विश्वास के जरूरत हे, त भक्ति सीता आय, त का सही में ओ सीता ला पाए बर विश्वास के आवश्यकता पड़िस हे? बोले, हाँ, विश्वास के जरूरत पड़िस हे, अर्थात भगवान शंकर के जरूरत पड़िस हे। बिना शंकर भगवान के भजन के, शंकर भजन बिना नर भगति न पावई मोरी। स्वयं भगवान श्री रामचंद्र जी अपन श्रीमुख से कहि दे हे कि भगवान शंकर के भक्ति जब तक के नहीं होही, शंकर के भजन जब तक के नहीं होही, तब तक के मोर भक्ति ल कोनो नहीं पा सके। जासु नाम बल शंकर कासी, देत सबई सब गति अविनाशी। कथे, भगवान रामचंद्र जी हा जब सीता ला पाना हे, लंका में हे, तो शिवलिंग की स्थापना करथे। अउ शिवलिंग की स्थापना करके कहिथे कि शंकर विमुख भगति चह मोरी, सो नारकी मूढ़ मति तोरी। अउ शंकर प्रिय मंदोही, शिव द्रोही मम दास, ते नर करही कल्प भरी घोर नरक महु वास। सवाल ये उठथे कि मने भगवान शंकर जी जेकर पूजा भगवान रामचंद्र जी करथे, स्थापना करथे अउ स्पष्ट कर देथे कि अगर मोर भक्ति ल कोनो ल पाना हे तो भगवान शिव ल मनाना जरूरी हे। अब शिव विश्वास आय, स्वयं भगवान रामचंद्र जी भगवान शंकर के पूजा करिस, भगवान शंकर के आराधना करिस, तब माँ सीता जी ला पाइस। अउ अतकेच बात नहीं, भगवान शिव के धनुष, शिव अर्थात अहंकार, शिव बुद्धि अज मनसस चित्त महान कथे, तो अहंकार के जेन धनुष ह टूटिस हे, शिव धनुष ह टूटिस हे, तेकर बाद में भगवान रामचंद्र जी माँ सीता के बिहाव होइस हे, त माँ सीता घलो भगवान राम ला पाना रहिस हे, त पहिली भगवान शिव के आराधना करिस। काकर माध्यम से? बोले, पार्वती के माध्यम से। जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी। काबर किहिस हे? एकरे सेती किहिस हे कि वो पार्वती ल नी मनाइस, बल्कि भगवान शंकर ल मनाइस हे। का होथे, कभू-कभू घर वाले से काम नी बने ल धरे, त ओकर घर वाली मन कर जाथे महिला मन ह, अउ जाके ओला कथे, "तुंहर इहाँ फलाना के बाबू ल कहि देबे ना, मोर ए दे बूता हे तेला कर देतिस।" त जेन काम ह नहीं, पुरुष मन से नहीं होय ल धरे ना, वो काम महिला मन से हो जाथे सहजता के साथ में। याद रखो, काबर ये महिला मन सहज स्वरूप नो हे, ये नारी जेन आदि शक्ति स्वरूप हरे, अउ शक्ति के पास में वो क्षमता हे कि वो मन कोई भी कार्य ला कर सकत हे। त हमर कहे के मतलब हे कि भगवान ला पाना हे तभो भगवान शिव के जरूरत हे, अउ भगवान के भक्ति ला पाना हे तभो शिव अर्थात विश्वास के आवश्यकता हे। अब यहाँ बिन विश्वास भगति नहीं कहाथे, त बिना भगवान शंकर के भक्ति मिल पाना मुश्किल हे। भक्ति मिल नहीं सके बिन विश्वास भगति नहीं। विश्वास हे तब भगवान के भक्ति मिल सकत हे। अब सवाल हे, भक्ति जेन हे विश्वास के बिना मिल नहीं सके, त भक्ति के जरूरत काबर हे? भक्ति के आवश्यकता काबर हे? ये बात के चर्चा आपके बीच रखबो। छोटकुन भजन परोसत हन, तेकर पाछू इही में बहुत अकन बाज गे हे, ओला आप मन के बीच गोठियाए के उदिम करबो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। बिनती सुनो मोरी। बिनती सुनो, बिनती सुनो, के बसैया। दुख के हरैया। लखन सिया रामचंद्र शंकर हरि। बिन विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवई राम। राम कृपा बिनु सपनहु जीवन लहै विश्राम। राम कृपा बिनु सपनहु जीवन लहै विश्राम। बिन विश्वास भगति नहीं। बिना विश्वास के भक्ति नहीं हो सके। विश्वास के जरूरत भक्ति के लिए है। अब विश्वासे के जरूरत काबर हे? तो बोले, भैया, विश्वास के जेन परिवार हे, मने विसंगति में भी परिवार में जेन एकता के लक्षण हे, वो विश्वास के परिवार हे, याद रखो। तेकर सेती विश्वास के जरूरत हे। विपरीत परिस्थिति के होते हुए भी जिकर परिवार में एकता हे, वो विश्वास के परिवार हरे। एक दूसरा के प्रति कैसन विश्वास हे, तेन ल देखो। भगवान शिव के जेन परिवार हे, ओमा विश्वास कैसे, तेन ल देखत रह। कोनो कोनो मन पूछिन भगवान शंकर ला, कस महाराज, तोर परिवार ला देखथों, सब मन अंते तंते हवो, तभो ले कैसे तुंहर परिवार चलथे? बोले, कैसे? त का हे जी? तो बोले, महाराज, मोला ये समझ में नहीं आय, तोर एक झन बेटा के सवारी मुसवा हे, अउ दूसरा बेटा के सवारी ह मयूर हे, अउ ते सांप ल लपेटे रथस, तोर बाई के सवारी बघवा हे। मोला ये समझ में नहीं आय कि तुमन कैसे कैसे, काबर एक दूसरा के, एमन खाने वाला हे। बहुत बढ़िया बात कथे। मूसक पे सर्प राख, सर्प पे मयूर, मोरन पे बैल राख, ऐसे अवधूत है। बोले, महाराज, ये तो बता, तोर बेटा एक झन के सवारी मुसवा हे, त तोर सांप ह ओला नी खात होही? भगवान शंकर कथे, कैसे खा दिही? हैं? अरे ठीक हे, मोर टोटम सांप ल अरोहूं में हे, त मोर एक झन बेटा के सवारी काय जानथस? बोले, मयूर हे। मयूर ल देख के वो कुछु नी कर सकय। याने मुसवा जेन हे, ओला सांप ह नी खा सके, काबर? मयूर हे, तेकर सेती डर्राथे। त कथे, रहा तो मयूर ह गड़बड़ करही, सांप ल लील दिही, तब काबर, ओ तो ओकर खाजी हरे जी। तब भगवान शंकर कथे, कैसे खाही? हैं? सांप जरूर हे, हैं? अउ ओला मयूर के कारण सांप ल नी खा सके वो ह, लेकिन मयूर ओकरो कोई कुछ नी बिगाड़ सके, मयूर घलो काकरो कहीं नी बिगाड़ सके। काबर? त बोले, एकर सेती नी बिगाड़ सके कि मयूर ह लंबा लंबा सींग वाले बइला ल देख के डर्राथे, अउ मोर सवारी का हे? बइला हे। मोरन पे बैल राख, बैल हे। तो बोले, महाराज, ठीक हे, मुसवा गड़बड़ नी करे सांप के सेती, सांप गड़बड़ नी कर सके मयूर के सेती, मयूर गड़बड़ नी कर सके बइला के सेती, त बइला के तो कोनो डरवाने वाला, मारने वाला, खाने वाला हे, तोर बाई के सवारी शेर हे, तब ले भला। त भगवान शंकर कथे, बैलन पे बाघ राख। बोले, महाराज, चिंता मत कर, मोर बाइक सवारी बघवा हवे ना, तो बइला ह बघवा के कारण मयूर के कुछु नी बिगाड़े, कहींच नी करे। अरे हाव जी, तो वो बघवा के घलो कोनो डर रहने वाला हे? हैं? बघवा कहूं ढिला गे तब? तो भगवान शंकर कथे, जेकर घर में नान नान लइका मन खेलत हे, ते बघवा ल ढील के राखही, बघवा बंधाय रथे। काबर? बाघ पर दो बालक, दू झन बालक हे, तेकर सेती वो बघवा ल नी ढीलन। त कहूं धोखा से ओ लइका मन ह जाके कहूं बघवा के कांसड़ा ल ढील दिही, तब का होही? तब कुछु नी बिगाड़ही वो ह? भगवान शंकर कथे, ओकरो बर व्यवस्था हे। का? बोले, मूसक पे सर्प राख, सर्प पे मयूर, मोरन पे बैल राख, ऐसे अवधूत हैं। बैलन पे बाघ राख, बाघ पे दो बालक, बालक पे भूत राख। बोले, हमर घर भूत हे। लइका मन ह वो भूत के डर के मारे कोनो डहर नी जाय ओमन ह। हाँ, भूत ओकर सुरक्षा करथे, नी ढीले बाघ ला। तब कहूं भूत मन गड़बड़ करही तब? तो बोले, महाराज, भूत मन घलक गड़बड़ नी कर सके, एकर सेती नी कर सके कि उही भूत बर तो मैं भभूत चुपरे रथों। अउ जब भभूत चुपरे हों, त भूत मन का गड़बड़ करही? तो बैलन पे बाघ राख, बाघ पर दो बालक, अउ बालक पे भूत राख, भूत पे भभूत हे। मतलब अतिक बढ़िया व्यवस्थित परिवार हे जेकर, अउ विश्वास के परिवार हरे ह। एक दूसरा के प्रति अतिक विश्वास हे कि एमन विपरीत आदत के होय के बाद भी एक साथ परिवार के चलन चालन होथे। एकर सेती हमर जिंदगी में विश्वास के प्रतीक भगवान शिव ल माने जाथे, अउ वो भगवान शिव विश्वास हे, त वो विश्वास के बिना भक्ति मिल पाना संभव नहीं हे। अउ वो विश्वास के कारण जेन भक्ति मिलथे, ते सही मायने में हमर जीवन बर कल्याणकारी होथे। अउ वही भक्ति जब तक हमला नहीं मिलही, तब तक के भगवान ह हमर ऊपर द्रवित नहीं होय। याद रखना, भक्ति जेन हे, वो भक्ति के कारण ही भगवान द्रवित होथे। तेहि बिन द्रवई न राम। राम ह भक्ति के कारण ही द्रवित हो सकथे। अउ कतिक द्रवित होथे भगवान ह? तो बोले, अतिक द्रवित होथे भगवान ह कि भक्त मन के सारी व्यवस्था भगवान करथे। ओला कुछु करे के जरूरत नहीं हे। जेन ला सिर्फ भगवान के भरोसा हे, जेकर जिंदगी में भगवान के भक्ति आ गे, भक्ति जेन ला मिल गे, तो याद रख, भक्त के पूरा सुरक्षा के गारंटी भगवान के होथे। उही द्रवित होथे। अउ कतिक द्रवित होथे? भक्ति बर कतिक द्रवित होथे भगवान ह? बोले, अतिक द्रवित होथे कि एक कनिक भी ओकर ऊपर परिस्थिति आही ना, तो भगवान तैयार रथे ओला दूर करे बर, दुख ला दूर करे बर। भक्ति जेकर अपहरण करके महाराज रावण लेग गे। अरे, सही कायदा के हिसाब से भक्ति ल पाना चाहबे तो भगवान स्वयं दिही तोला, लेकिन ते कहूं हरण करके भक्ति ला लेगे के उदिम करबे, दुरुपयोग करबे, तो तोर प्राण बचने वाला नहीं हे। महाराज रावण के वध काबर होइस? उही भक्ति के अपहरण के कारण। भक्ति ला पाना हे तो एकर सूत्र हे, वो सूत्र के हिसाब से पालन कर। हैं? गणित में सूत्र होथे जी, बिना सूत्र के पालन करे सोझ सोझ उत्तर ला देबे, तोर मास्टर ह काट दिही, गुरुजी होही ते, मतलब पूछ ले, गलत बात नहीं बोलत हंव। सूत्र के पालन कर, ओकर हिसाब से उत्तर ला तब ठीक हे, बिना सूत्र के उत्तर ला थोड़े ला देबे यार, कुछ भी लिख देबे का? वो तो नकल मारे वाला बात होही। त नकल वाला काम नहीं होना चाहिए, असल काम होना चाहिए। बिन विश्वास भगत नहीं, ते बिन द्रवई न राम। बिना भक्ति के राम ह द्रवित नहीं होय, अउ राम ह जब द्रवित होही, तब द्रवित होथे राम ह, तब कृपा करथे ओकर ऊपर। कृपा, ये कृपा का हे? श्री रामचरित मानस में भगवान राम जेन जीव के साथ में व्यवहार करथे, ओला तीन तरह से कहे गे हे। एक ला राम के कृपा कथे, दूसरा ला राम के दया कथे, तीसरा ला राम के करुणा कथे। देख, कृपा कब कथे? तो बोले, कृपा तब कथे जब जीव ह कोई सत्कर्म करथे अउ भगवान ओला दे देथे, तब ओला कथन हमन भगवान के कृपा। दूसरा, जीव कहीं नहीं करे, लेकिन भगवान ला मांगथे, मैं कहीं नहीं जानों भगवान, मोला दे देते जी, दे न भगवान। भगवान कथे, जिंदगी भर कहीं नहीं करे रे, लेकिन मांगत हे, अउ मांगत हे, कइसे नहीं देबे? त भगवान ओला दे देथे, त ओला कथे भगवान के दया। सत्कर्म करे में मिलिस ते भगवान के कृपा ए, मांगे में मिलिस ते भगवान के दया ए, अउ जीव कहीं च नहीं करे। हाँ, इतना रद्दी आदत भगवान ल मांगे घलो नहीं। अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम, दास मलूका कह गए सबके दाता राम, मांगे घलो नहीं। भगवान कथे विचित्र प्राणी रे, जिंदगी भर कहीं सत्कर्म नहीं करे हे, कोई बात नहीं, नहीं करिस सत्कर्म, मांग तो लेतिस भकला ह गा, मांगत घलो नहीं हे। तहन अपने कथे भगवान ह, कोई बात नहीं, कहीं सत्कर्म नहीं करिस। कोई बात नहीं, मोला नहीं मांगत हे, एकर आदत खराब हे, लेकिन मोर आदत ह तेकरो ले जादा खराब हे। मैं दे बिना रहंव नहीं, मैं देथों तभे मोला बने लागथे। भगवान बर पहिली दे देथे कोनो ला, तब हम कथन ओला भगवान के करुणा। त यहाँ कृपा शब्द के प्रयोग बाबा तुलसी करथे, माने जीव ह जब सत्कर्म करथे, अउ सत्कर्म का? बोले विश्वास करथे भगवान के प्रति, अउ विश्वास करथे तब भक्ति मिलथे, अउ भक्ति मिलथे, ओकर जिंदगी में भक्ति आथे, तब भगवान ओकर ऊपर द्रवित होथे, अउ जब द्रवित होथे तब भगवान राम ओकर ऊपर कृपा करथे, अउ बिना राम के कृपा के ये जीव जे हे, वो सपना तक में विश्राम नहीं पाए। मोर कहे के मतलब ए हे भैया, जिंदगी में शांति सीता समानीता। आध्यात्म रामायण में माँ सीता जी ल कहे गे हे, शांति सीता समानीता, आत्मा रामो विराजते। जिंदगी में विश्राम, जेन विष ल घलोक अमृत बना करके रख देथे, वो भगवान राम। और भगवान के कारण ही कोनो ल विश्राम मिल सकथे, भगवत भक्ति के कारण ही कोई ल विश्वास मिल सकत हे। तब बिनु, मतलब राम कृपा बिनु सपनेहुँ जीव न लहै विश्राम। सौंहत ल कोन कहय, सपना तक में ओला विश्राम मिलने वाला नहीं है। भगवत भजन करो, विश्राम मिलही। जाना तो सब ल हे जी, पियर बाती के संकेत मिल गे हे, हमू ल जाना हे। अरे जीवन के का ठिकाना हे जी, जाना तो सब ल हे, सब जाही, हमू जाबो। पर याद रखो, ये जीवन के ठिकाना नहीं हे, तेकर सेती ऐसे करके जाओ, ये जीवन धन्य हो जाए, धन्यता के अनुभव करो। तब तो संत मन किहिन, अउ का किहिन, ये जिंदगी के नइये ठिकाना, कोन दिन का हो जाही। जिंदगी के नइये ठिकाना, कोन दिन का हो जाही। जियत भर ले मोहलो मोहलो, जियत भर ले मोहलो मोहलो, फेर एक दिन छूट जाही गा। ए जिंदगी के नइये ठिकाना, कोन दिन का हो जाही गा। जियेच के संगवारी गा। दाई ददा अउ भाई बहिनी, इहिचेच के संगवारी गा। कतको मयारुक मया करे, फेर संग मा नी जावे सुवारी गा। कतको मयारुक मया करे, फेर संग मा नी जावे सुवारी गा। जियत भर ले रसदा गढ़ ले, जियत भर ले रसदा गढ़ ले, संग मा कोनो नइ जाही गा। ए जिनगी के नइये ठिकाना, कोन दिन का हो जाही गा। कोनो नी राहय ये भुइयां मा, आही तेहा जाही गा। कोनो नइ राहय ये भुइयां मा, आही तेहा जाही गा। आए के बेरा सबला हंसावय, जाए के बेरा रोवाही गा। आए के बेरा सबला हंसावय, जाए के बेरा रोवाही गा। कच लोइहा काया तोर एक दिन, कच लोइहा काया तोर एक दिन, माटिन में मिल जाही गा। ए जिनगी के नइये ठिकाना, कोन दिन का हो जाही गा। जियत भर ले मोहलो मोहलो, जियत भर ले मोहलो मोहलो, फेर एक दिन छूट जाही गा। ए जिनगी के नइये ठिकाना, कोन दिन का हो जाही गा। कोन दिन का हो जाही गा, कोन दिन का हो जाही गा, कोन दिन का हो जाही गा, कोन दिन का हो जाही गा। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जोरदार ताली के साथ सम्मान देंगे। अभी हम बहुत ही प्यारा मंडली श्री कृष्ण मानस परिवार चैनगंज गुंडरदेही के आदरणीय संत जनों को पा रहे थे और बिनु विश्वास भक्ति नहीं, इस पर बहुत ही गंभीर चर्चा कर रहे थे। और यह कलयुग है, कलयुग में हर चीज संभव है। और इन सारी बातों को गहन चिंतन करा रहे थे आदरणीय लीलार सिंधार जी। और आपके बारे में जितना भी कहूँ कम है। आपके प्रस्तुति का हर अदा मुझे सुहाना लगे, आपके प्रस्तुति का हर अदा मुझे सुहाना लगे। एक अदा चुरा लूं अगर बुरा ना लगे, आप चाहे भुला दें हमें एक ही पल में, लेकिन आपको भुलाने में शायद जमाना लगे, आपको भुलाने में शायद जमाना लगे। बहुत ही सुंदर, मार्मिक और भक्ति संगीत के माध्यम से हम सभी को मंत्रमुग्ध कर रहे थे। और हमारे बीच एक मंडली और है, तो मैं समय को ध्यान में रखते हुए सभी को इस मंच में मंचासीन करना है। और लीजिएगा। विदाई के लिए मैं निवेदन चाहूंगा, हमारे अतिथिगण भाई ओम प्रकाश साहू, आप तीनों इस धर्म मंच पर आए, जिस सम्मान से आपने मंच दिया था स्वागत करते हुए, उसी सम्मान के साथ आप तीनों के कर कमलों से विदाई संतों का होना है और भोजनालय तक लेके जाएंगे, स्वतः प्रसाद ग्रहण करेंगे और संत भी प्रसाद ग्रहण कराएंगे। और आपके आने की खुशी थी, अब जाने का गम है। थोड़ी सी मुलाकात हुई, फिर भी सदियों से कम है। आप चले जाएंगे, पर यादें रह जाएंगे। करते हुए विदाई आपकी, हमारे भर आएंगे, हमारे आंखें भर आएंगे, आंखें भर आएंगे। आपकी अमृत वाणी को, आपकी अमृत वाणी को हम दिल में बसाएंगे। आप फिर आना भूलिए, फिर आना ना भूलिए, अगर यहाँ मंच सजाएंगे। आपसे मुलाकात हुई, इस कसक साथ तो होगी। हमें उम्मीद है सज्जनों, कहीं ना कहीं फिर मुलाकात होगी, किसी न किसी दिन फिर मुलाकात होगी, फिर मुलाकात होगी। और इन्हीं भावनाओं के संग जिंदगी के नइये ठिकाना, कोन दिन का हो जाही गा। भाई बहिनी, इचेच के संगवारी गा। करत बिदाई हम कहत हन, करत बिदाई हम कहत हन, फेर देवत हन देवता, भूल चूक ला माफी करहू, हाथ जोड़त हन देवता, हाथ जोड़त हन देवता। इही भाव के संग आप ला सादर बिदाई प्रदान करे हैं और आपके गायन वादन व्याख्यान से आपको श्रद्धा सुमन अर्पित प्रदान करते हैं। आर्यन खेवान श्रीवास की ओर से 20 रुपया, साथ ही संजना, कनिका, कृतिका कुशवाहा की ओर से।